एह् आकाशवाणी जम्मू ऐ, संञा खबरें तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे थोक ते परचून कारोबारिएं गी दरम्याने, लौह्के ते भलेआं लौह्के उद्यमें दी श्रेणी च आह्नियै इक ऐतिहासिक गैंह् पुट्टी ऐ। भारत च त्यार कोवैक्सीन दी कोविड-19 खलाफ असरदारी दी दर 93% ऐ, जिसलै के डेल्टा वेरिएंट खलाफ एह् दर 65% दस्सी गेई ऐ। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें आखेआ जे कोविड-19 महामारी मनुक्खता गी दरपेश अजें तोड़ी दी सब्भनें शा खतरनाक चुनौती ऐ ते बनिहाल काजीगुंड सुरंग मेद ऐ जे इस्सै म्हीने गड्डियें दी आओजाई लेई चालू होई जाग। खबरें दी तफसील कन्नै राजेश मंसोत्रा, पर पैह्लें इक जरूरी सनेहा। राष्ट्र ने 18 ब'रें कोला मती बरेसू दे लोकें गित्तै 21 जून 2021 थमां सरकारी केंद्रें च मुफ्त कोविड-19 टीकाकरण अभियान च तेजी लेई आंदी ऐ। अस युवा श्रोताएं गी सलाह दिन्ने आं जे ओह् टीका लोआई लैन। साढ़े श्रोताएं गी इब्बी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् सुरक्षा उपाएं च कमी नेईं करन, कीजे कोविड-19 दा साढ़ी जिंदू पर खतरा अजें बी बरोबर बने दा ऐ। मेहरबानी करियै जेकर बाह्र जाना अत्त जरूरी नेईं होऐ तां घरै दे अंदर र'वो ते चार सखल्ले उपाऽ जारी रक्खो। मुंहै पर मास्क लाओ, समाजी छिंडे गित्तै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख ध्यान देओ ते कोविड थमां बचाऽ आह्ला टीका लोआई लैओ। कोविड मुतल्लक कुसै जानकारी ते मार्गदर्शन गित्तै तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011-2397804 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै राजेश मंसोत्रा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे सरकारै थोक ते परचून बपार गी दरम्याने, लौह्के ते भलेआं लौह्के उद्यमें यानी एमएसएमई च शामल करियै इक ऐतिहासिक फैसला लैता ऐ। इक ट्वीट सनेहे च श्री मोदी होरें आखेआ जे एह्दे नै साढ़े करोड़ें बपारियें गी सखल्ली शर्तें उप्पर पैसे दा जुगाड़ करने सनें केईं चाल्ली दे होर फायदे होङन। उ'नें आखेआ जे सरकार बपारियें दे सशक्तिकरण लेई वचनें बज्झी दी ऐ। एह्दे शा पैह्लें कल एमएसएमई मंत्री नितिन गडकरी होरें दरम्याने, लौह्के ते भलेआं लौह्के उद्यमें दी श्रेणी च थोक ते परचून बपार गी शामल करने दी बवस्था बारै घोशणा कीती ते एह्दे बारै तरमीम कीते गेदे दिशा निर्देश जारी कीते। उ'नें आखेआ हा जे इस तरमीम कन्नै कोई 2.5 करोड़ थोक ते परचून बपारियें गी फायदा होग। इस उपाऽ कन्नै 250 करोड़ रपें तक्कर दे कारोबार आह्ले लौह्के परचून बपारियें ते थोक बपारियें गी मता फायदा पुज्जोग। इं'दे नै ओह् आत्मनिर्भर भारत तैह्त घोशत बक्ख-बक्ख योजनाएं दा लाभ हासल करी सकङन। थोक ते परचून बपारियें दे संगठनें ते यूनियनें सरकार दे इस फैसले दा स्वागत कीता ऐ। भारत च बनी दी वैक्सीन कोवैक्सीन ने त्रीये चरण दे क्लिनिकल परीक्षणें च 77.8% असरदार रौह्ने दी दर हासल कीती ऐ। भारत बायोटेक ने कोवैक्सीन उप्पर त्रीये चरण दे परीक्षणें दे सुरक्षा ते सफलता सरबंधी आंकड़े अज्ज जारी कीते। कोवैक्सीन गी भारत बायोटेक ने भारती मैडिकल अनुसंधान कौंसल ते राश्ट्री वीरोलॉजी संस्थान ने रलियै विकसित कीता ऐ। एह् परीक्षण देश भरै च 25 थाह्रें 25,800 वालंटियरें उप्पर कीते गे, जिंदी उमर 18 थमां 98 ब'रें दी ही। कोवैक्सीन ने कोविड-19 दे गंभीर मामले च 93% ते डेल्टा वेरिएंट उप्पर 65% असरदार रौह्ने दी कामयाबी दा प्रदर्शन कीता ऐ। क्लिनिकल परीक्षणें उप्पर संदोख बुझदे होई भारती मैडिकल अनुसंधान कौंसल, आईसीएमआर, दे महानिदेशक बलराम भार्गव होरें आखेआ जे कोवैक्सीन ने कुल रलाइयै 77.8% असरदार रौह्ने दी दर दा प्रदर्शन कीता। उ'नें आखेआ जे आईसीएमआर ते भारत बायोटेक दे वैज्ञानिकें बड़ी मेह्नत कन्नै कम्म कीता ते अंतर्राश्ट्री स्तर दी वैक्सीन विकसित कीती। भारत बायोटेक दे अध्यक्ष ते एमडी डाक्टर कृष्णा एल्ला होरें आखेआ जे अजें तक्कर दे सभनें शा बड्डे कोविड वैक्सीन दे क्लिनिकल ट्रायल करियै भारत ने अपनी क्षमता गी साबत कीता ऐ। भारत बायोटेक आसेआ जारी बयानै च आखेआ गेआ जे कोवैक्सीन बारै डेटा सेफ्टी मानिटरिंग बोर्ड ने कोई बी सुरक्षा सरबंधी चिंता जाहिर नेईं कीती। कोवैक्सीन गी 16 देशें च एमरजेंसी इस्तेमाल दी मंजूरी थ्होई दी ऐ। सरकारै हैदराबाद च इक नमीं टीका परीक्षण लैबार्टरी कायम करने दी मंजूरी दित्ती ऐ। केंद्री गृह राज्य मंत्री होरें एह्दी घोशणा कीती। इक ट्वीट सनेह च उ'नें आखेआ जे इस परीक्षण लेई पैसा पीएम केयर्स फंड चा उपलब्ध कराया गेआ। एह् लैबार्टरी हैदराबाद स्थित राश्ट्री पशु जैव प्रौद्योगिकी संस्थान च कायम कीती जाग। इस लैबार्टरी लेई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा आभार प्रकट करदे होई गृह राज्य मंत्री होरें आखेआ जे एह् हैदराबाद च फार्मेसी आह्ले खेतर दे विकास आह्ली बक्खी इक महत्वपूर्ण गैं ऐ। रामबन जिले च प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान, पीएम कुसुम दे तैह्त सौर ऊर्जा कन्नै चलने आह्ले कृषि पंप लाने बारै इक जागरूकता अभियान गी जम्मू कश्मीर ऊर्जा विकास एजेंसी दियां सीईओ बबीला रकबाल ते डिप्टी कमिशनर मुसर्रत इस्लाम होरें रलियै शुरू कराया। मगरा उ'नें दस्सेआ जे पीएम कुसुम योजना गी देश दे करसानें दे बाद्धे विकास आस्तै नवीन ते नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय नै शुरू कीता ऐ। योजना दे पैह्ले गेड़ च जम्मू कश्मीर च 5000 सौर पंप लाए जाङन। जेकेईडीए दी सीईओ बबीला रकबाल होरें इस मौके पर आखेआ। इस स्कीम के तहत फार्मर्स को सोलर पंप्स दिए जाएंगे। हमारे को जो गवर्नमेंट ऑफ इंडिया ने 5000 सोलर पंप्स सैंक्शन किए हैं, जिसमें से 2500 सोलर पंप्स इस साल, 50% as a subsidy component farmer को देना है, 30% हमारी यूटी का शेयर रहेगा और 20% बेनिफिशियरी। 1 हॉर्स पावर की सोलर पंप पे एक फार्मर को समझिए 21,000 और 5 साल की इसमें वारंटी है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें रामबन हादसे च होए दे जानी नुकसान उप्पर अफसोस प्रकट कीता ऐ। प्रधानमंत्री कार्यालय आसेआ जारी ट्वीट च प्रधानमंत्री होरें रामबन, जम्मू कश्मीर च मृतकें दे परिवारें कन्नै अफसोस जताया ते जख्मियें दे तौले ठीक होने दी प्रार्थना कीती। करसानें ते खास करियै ग्रामीण महिलाएं गी एसएमएएम स्कीम दे तैह्त परीक्षण ते इमदाद देइयै उंदे सशक्तिकरण लेई उधमपुर जिले च कृषि विभाग दी गतिविधियां जोरें-शोरें कन्नै जारी न। करसानें दी आमदनी दूनी करने दे मकसद कन्नै शुरू कीती गेदी भारत सरकार दी स्कीमें चा इक एसएमएएम स्कीम तैह्त करसान महिलाएं गी बी राई-बाई दे कम्मै च अज्जै-कल्लै दियें काह्डें ते तकनीकें दे बारे च जानकारी देइयै उ'नेंगी मता समर्थ बनाया जा'रदा ऐ, जेह्दे लेई उ'नेंगी मशीनां, उपकरण ते औजार संदर बगैरा उपलब्ध कराने दी व्यवस्था ऐ। साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई जिले दे मुक्ख कृषि अधिकारी होरें दस्सेआ। यहाँ पर इस साल हमने छः कस्टम हायरिंग सेंटर्स दिए हुए हैं उधमपुर डिस्ट्रिक्ट में और पांच मशीनरी बैंक्स दिए हैं। कस्टम हायरिंग सेंटर में हम बेनिफिशरी को, इंडिविजुअल फार्मर्स को 40% सब्सिडी पर 10 लाख तक मशीनरी खरीदने को देते हैं, जिसके तहत वो डिफरेंट मशीनरी खरीद के लोगों को जो उस इलाके में मशीनरी चाहिए होता है, वो रेंट पे, किराए पे देने के लिए सुविधा प्रोवाइड करता है और इसके साथ-साथ वो अपनी एम्प्लॉयमेंट जनरेट करता है। साढ़े संवाददाता ने किश लाभार्थियें कन्नै बी गल्ल कीती। मेरा नाम कैलाश कुमारी है। हमें एग्रीकल्चर की तरफ से हमें ट्रैक्टर मिला, मशीन मिली है और 40% सब्सिडी मिली। मेरा देवराज नाम है। चलो, ट्रैक्टर आया है, एग्रीकल्चर वालों ने दिया है और टाइम सिर हमारी कटाई हो गई। हमने ये गाह गाहने होते हैं, वो नहीं होता था टाइम सिर, ऊपर से बारिशें लग जाती थी, हमारी फसल खराब हो जाती थी। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें अज्ज आखेआ जे कोविड-19 महामारी मनुक्खता लेई अजें तक्कर दी सब्भनें शा बड्डी चुनौती ऐ। उ'नें भारत दे कूटनीतिज्ञें ते बुद्धिजीवियें गी कोविड मगरा बनने आह्ली स्थिति ते देश पर ओह्दे प्रभाव पर ध्यान देने लेई आखेआ। उपराष्ट्रपति होर, जेह्ड़े कुल संसारी मामलें सरबंधी भारती कौंसल, आईसीडब्ल्यूए, दे अध्यक्ष बी न, अज्ज हैदराबाद थमां आईसीडब्ल्यूए दी गवर्निंग कौंसल दी 19मीं बैठक गी वर्चुअल ढंगा कन्नै संबोधित करा'रदे हे। एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बाकी दी खबरें कन्नै जगमोहन शर्मा। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़का पर बनिहाल काजीगुंड सुरंग दी गड्डियें दी आओजाई दी 24 घैंटे आह्ली पैह्ली-पैह्ली अजमाइश कामयाबी कन्नै करी लैती गेई ऐ। आकाशवाणी दे जम्मू संवाददाता नै जानकारी दित्ती ऐ जे 8.5 किलोमीटर लम्मी इस सुरंग दा निर्माण 2100 करोड़ रपें दी लागत कन्नै 10 ब'रें च पूरा कीता गेआ ऐ ते एल्लै एह्दी अजमाइश यानी ट्रायल रन चला करदे न। संवाददाता नै जानकारी दित्ती ऐ जे द'ऊं तरफा आओजाई आह्ली ते कन्नो-कन्नी च'ऊं गड्डियें दे लंघने दी क्षमता आह्ली इस सुरंग गी खुशबा इस्सै म्हीने आम गड्डियें दी आओजाई लेई खोली दित्ता जाग। इस सुरंग दे निर्माण कन्नै जम्मू ते श्रीनगर बश्कार दा छिंडा कोई 16 किलोमीटर घट्ट होई जाग। इस टनल कन्नै सब्भनें शा बड्डा फायदा एह् होग जे बर्फबारी जां बड़े मते खराब मौसम दौरान ल्हास पस्सियां पौने कारण जरनैली शिड़का दे बंद होने करी गड्डियें दी आओजाई च रुकावट आह्ली समस्या दूर होई जाग। इस टनल दे बनने कन्नै गड्डियें गी हून जम्मू श्रीनगर जरनैली शिड़का दे सब्भनें शा मते कठन हिस्से शा लंघने दी लोड़ नेईं पौग ते बनिहाल ते काजीगुंड बश्कार मता सुविधाजनक रस्ता 12 म्हीने उपलब्ध होग। इस सुरंग च 124 जैट फैन, 234 सीसीटीवी कैमरे ते कन्नै अग्ग लग्गने दी सूरता च बचाऽ सरिस्ता बी भलेआं अज्जै कल्लै दिएं आधुनिक सुविधाएं कन्नै लैस ऐ। मुक्ख सुरंग च हर 500 मीटर दे छिंडे पर कन्नै आह्ली दूई सुरंग च जाने लेई रस्ता बनाया गेदा ऐ, तां जे कुसै हादसे दी सूरता च जां ट्रैफिक रुकने पर गड्डियां दूई सुरंग च जाई सकन जां बाह्र निकली सकन। एह्दा कम्म 2011 च शुरू होआ हा ते एह् सुरंग जवाहर सुरंग कोला कोई 400 मीटर हेठ ऐ। एह्दी औसतन ऊंचाई 1790 मीटर ऐ, जिसलै कि जवाहर टनल कश जरनैली शिड़कै दी ऊंचाई सतह समुंदर कोला 2194 मीटर उप्पर ऐ। देसै च जारी कोविड सोआं बचाऽ आह्ले दुनिया दे सब्भनें शा बड्डे टीकाकरण अभियान तैह्त अजें तोड़ी 34 करोड़ 46 लक्ख कोला मते टीके लाए जाई चुके न। सेह्त मंत्रालय दा आखना ऐ जे देसै च कोरोना कसरियें दे बल होने दी दर बी होर बेहतर होइयै 97.06 प्रतिशत तोड़ी पुज्जी गेई ऐ। पिछले 24 घैंटें दौरान सब्भनें लेई मुफ्त टीकाकरण आह्ले अभियान तैह्त 43,99,000 कोला बी मते लोकें गी कोरोना सोआं बचाऽ आह्ला टीका लाया गेआ। पिछले 24 घैंटें दौरान 57,000 कोला मते कसरी नरोए बी होए न। पिछले उपरोतली कुंजें दिनें दे कोरोना दे रोज दे रोज नमें मामले रोज ठीक होने आह्लें कोला उपरोतली घट्ट दर्ज कीते गे न। पिछले 24 घैंटें दौरान मुल्खा च 44,000 कोला मते नमें मामले सामने आए न, जिसलै कि अजें तोड़ी 2 करोड़ 96 लक्ख कोला मते कसरी ठीक होई चुके दे न। कठुआ जिले च सब्भनें लोकें गी कोरोना कोला बचाऽ आह्ला टीका तौले लाना यकीनी बनाने लेई जिला प्रशासन ने इस टीकाकरण अभियान च होर तेजी लेई आंदी ऐ। इस सिलसिले च लोकें गी टीकाकरण ते एह्दे फायदे ते एह्दे म्हत्तव बारै जानकारी देने लेई विशेष जागरूकता अभियान चलाए जा'रदे न, जिंदे तैह्त उ'नें थाह्रें पर विशेष कैंप लोआए जा करदे न जित्थें लोकें कोरोना कोला बचाऽ आह्ला टीका मता घट्ट लोआया ऐ। साढ़े जिला संवाददाता कन्नै इस बारै गल्ल करदे होई म्युनिसिपल काउंसल कठुआ दे अध्यक्ष नरेश शर्मा होरें दस्सेआ। 100% वैक्सीन ये होनी चाहिए। 75 से लेके 80% तक हुई है, लेकिन ये जो बची है बाकी, उसके ऊपर हमारा पूरा जोर है। आज म्युनिसिपल काउंसिल ऑफिस के अंदर हमने ये जो कैंप लगाया है, ये लगातार एक हफ्ता जहाँ एक कैंप चलेगा। मैं पूरे शहरवासियों को अपील करता हूँ और जितना भी यूथ 18 से लेके जो 45 तक हैं, वो भी जहाँ वैक्सीन करवा सकते हैं। पुंछ जिले च फौज ने अज्ज नियंत्रण रेखा कशा पाकिस्तान दे नजैज कब्जे आह्ले जम्मू कश्मीर दे इलाके थमां आए दे इक बजुर्ग गी गिरफ्तार कीता ऐ। साढ़े जिला संवाददाता मुजब, फगड़े गेदे इस बजुर्ग दी पंछान 65 ब'रें दे मोहम्मद जावेद वल्द मोहम्मद सज्जाद दे तौरा पर कीती गेई ऐ, जेह्ड़ा पाकिस्तान दे कब्जे आह्ले हिस्से दे चौपार इलाके दा रौह्ने आह्ला ऐ। उसी अज्ज बडलै मूंह न्हेरे रंगर नाले कशा हिरासता च लैता गेआ। अखीर च मुक्ख समाचार इक बारी फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे थोक ते परचून कारोबारियें गी एमएसएमई श्रेणी च आनियै इक ऐतिहासिक गैं पुट्टी गेई ऐ। भारत च तैयार कोवैक्सीन दी कोविड-19 खिलाफ असरदार रौह्ने दी दर 93 प्रतिशत ऐ, जिसलै कि डेल्टा वेरिएंट खिलाफ एह् दर 65 प्रतिशत दस्सी गेई ऐ। उपराष्ट्रपति होरें आखेआ जे कोविड-19 महामारी मनुक्खता गी दरपेश अजें तक्कर दी सब्भनें शा बड्डी चुनौती ऐ ते बानिहाल काजीगुंड टनल मेद ऐ जे इस्सै म्हीनै गड्डियें दी आओजाई लेई शुरू होई जाग। एह्दे कन्नै गै इस बुलेटिन दे समाचार समाप्त होए।